रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं झातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिते पशुपते हृत्कल्पितं गृह्यधाम् सौवर्णेन वखण्डरत्नखचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयो दधयुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणाः शरीरं गृहम् पूजा ते विषयो भवोकरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पतयोः प्रदक्षिणविधिस्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम् इत्येवं हरपूजने प्रतिदिनं यो वा त्रिसन्ध्यं पठेत् सेवाश्लोकचतुष्टयं प्रतिदिनं पूजार्हरेर्मानसी सोऽयं सौख्यमवाप्नुयाद्युतिधरं साक्षात् हरेर्दर्शनम् व्यासस्तेन महावसानसमये कैलासलोकं गतः करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणार्थे श्री महादेव शंभो शिव शिव करुणार्थे श्री काशी विश्वेश्वर देव शंभो।